संदीप मेरी बड़ी भैन आ रही है कनेडा तो आपां नूं मिलण उतो अपने ब्याह दे नहीं ना आ होया सीगा मैं ना कुछ खाण नूं उहनां लई स्पैशल रेडी कर दियां उहनां नूं ना हर गल च नुक्स कढ़न दी बहुत आदत आ सो प्लीज तू मैनेज कर ले तुसीं टेंशन ना लो उह लगदा आ ही गए आ मशीन च ना पाके तोई हाथ ना तोई जकना ना बढ़ दी इन्हां दी भाभी जिद्दां मर्जी आ तैनूं रोटी पानी नहीं स्वाद बनाउणा आउंदा मेरी मां ना बड़ी स्वाद रोटी बनांदी हुंदी सी वीरे नूं पुछ मैं भी रोटी बहुत टाप दी बनानी आ स्वाद ही नहीं आया तुहाडी भैण ने ना मेरे नक च दम कीता पिया हले 15 दिन नहीं होए सच मैनूं इह गल होर पता लगी आ उहनां ने अजे महीना होर रहना वा महीना होर मेरी तां पूतनी भला देणी आ इक आइडिया वा ਕੁੜੇ ਅੱਜ ਖਾਣ ਨੂੰ ਕੀ ਬਣਾਇਆ ਆ ਕੀ ਹੋਇਆ ਭੈਣ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਖਾਣਾ ਬਣਾਉਂਦੀ ਨੇ ਇਹਨੇ ਹੱਥ ਵਢਾ ਲਿਆ ਵਾ ਬਹੁਤ ਡੂੰਘਾ ਟੱਕ ਲੱਗਾ ਵਾ ਪਰ ਡਾਕਟਰ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਹੁਣ 10 ਦਿਨ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਘੱਟੋ ਘੱਟ ਪਰ ਰੋਟੀ ਤੂੰ ਟੈਨਸ਼ਨ ਨਾ ਲੈ ਮੇਰੀ ਭੈਣ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਖਾਣਾ ਬਣਾਉਂਦੀ ਆ ਨਾ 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 ਤੇਰੇ ਜੀਜੇ ਦਾ ਫੋਨ ਆਇਆ ਆ ਕਹਿੰਦੇ ਜਲਦੀ ਘਰ ਆ ਜਾ ਮੇਰੀ ਤਬੀਅਤ ਨਹੀਂ ਠੀਕ ਹੈਗੀ ਮੈਂ ਤੇ ਚੱਲੀ ਆ ਆਪਣਾ ਬੈਗ ਪੈਕ ਕਰਨ ਭੈਣ ਤੁਸੀਂ ਰੁਕ ਜਾਂਦੇ 2-4 ਦਿਨ ਹੋਰ ਹਜੇ ਨਾ ਨਾ ਵੀਰੇ ਮੇਰਾ ਨਹੀਂ ਸਰਦਾ ਫੇਰ ਆਉਂਗੀ